और वो कौन सो आदमी रहत? रड़ुआ। इते रड़ुआ कितेक जने हैं, हाथ उठाओ अपने अपने। कितेक जने हैं रड़ुआ? का सबके हो गए? का बेटा तमाशो ही हो गओ, हल्के से हो तो ही नहीं उठाया। हाँ, का रड़ुआ है कि नहीं इते? जे विधि से उठा रहे, पछाई भाई कह रहे हम हैं। हाँ। अच्छा, उपाध्याय साहब हैं। का है, हमारो नाव ही है RRS जय सिंह राजा परमार। RRS को मतलब जानत? राष्ट्रीय रड़ुआ संगठन के अध्यक्ष। हाँ, हम ही हैं। हमें जो ज्ञान है कि रड़ुआ के प्रकार के होत, रड़ुआ पे का मुसीबत होत और रड़ुआ कबे कबे कष्ट में रहत। हाँ, रड़ुअन को दिन तो कड़ जात, रड़ुअन को दिन तो कड़ जात, ई के दोर में ढूकत, ऊ के दोर में ढूकत, और जैसे ही रात के 8, 9, 10, 11, 12, 12 बजत और हम कह रहे नागन बेंट सो बिना पाइप की पान डालता नहीं फिरत। सही क्या कह रहे? एक दार रड़ुअन ने विचार करो, बोले यार, बोले अपन को कोऊ नइयां, बोले जब चुनाव आउत सो नेता आ जात, भाई साहब सहयोग करना, सहयोग। वो कने अपनो सहयोग कोऊ नहीं कर रहा। कने फिर? बोले चलो अपन सरकार से लुगाई मांगे। पूरे रड़ुआ 50 इकट्ठे होके और अच्छे एक चौराहे पे जाकर डट गए। अब देखियो रड़ुअन ने अपनी हड़ताल जमा लई और सरकार से मांग कर रहे कि हमें लुगाई दो। देखो आप, के रड़ुआ लगा रहे हड़ताल, हो रड़ुआ लगा रहे हड़ताल, ओ दरोगा करत जांच पड़ताल, रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। जब हड़ताल लगत कोमल भैया, जब हड़ताल लगत सो बैनर बनाए जात, झंडा बनाए जात कि आखिर काय के लाने हड़ताल है। कहो उपाध्याय जी, झंडा लगत के नहीं, बैनर बना। अब झंडा बैनर काय के बनाए रड़ुआ? बना लए झंडा पेटीकोट। पेटीकोटन के झंडा पे दे फिर रहे। बना लए झंडा पेटीकोट, हवा में उड़ रहे केऊ लंगोट। लंगोटा पे दे फिर रहे झंडा में। हवा में उड़ रहे केऊ लंगोट, लगा रहे नारे जांघे ठोक। हमें लुगाई दो। और माला काय की पेरे? चोली के हार, ब्लाउजन की माला। हाँ? चोली के हार, गरे में डार, बनाए बैनर साड़ी लाल। लाल साड़ी को बैनर बनाए, ऊपे लिखवाए के जाके ये पेरा दें श्रीमान जी। हैं? बना लो बैनर साड़ी लाल, दरोगा करत, दरोगा लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। दरोगा जी आए, डंडा लगा, बोले, "ए, क्यों बैठे हो इधर? जाम लग गया है, वाहन निकल पा रहा है, क्यों बैठे हो, क्या बात है?" बोले, साहब, हमन ओन सो नहीं पाउत, रात के 12 बजे वहाँ। बोले, क्या रात के 12 बजे? अरे बोले साहब, हमार कोऊ नइयां, हम भोग रहे। दरोगा जी बोले, नहीं, इधर कोई व्यवस्था नहीं होगी, हटो यहाँ से। सो रड़ुआ ठान कठिन ठाने। क्या बात है अज्जू भाई, कि रड़ुआ ठान कठिन ठाने, इते से जबई हमें जाने, हमें एक घर बाई। हाँ, बोले, हमें एक लुगाई चाने जब जएं इते से, नन तो पानी नहीं गुटक रहे, पानी। हाँ? एक बात बताओ, तुम इतने लो रड़ुआ, एक लुगाई से बस का करे है तुम उनको? हमें चाने एक। और बाकी तुम्हारी टीम? और हम सबको एक एक। नहीं। सब रे कह रहे एक एक की, 50 है बैठे। हैं? कि रड़ुआ ठान कठिन ठाने, इते से जबई हमें जाने, हमें एक घर बाई चाने। दरोगा जी बोले, अच्छा एक काम करो, जब इतनी बात है तो तुम में से जोन अध्यक्ष होए, हम स्टाफ बाय चंदा करके ऊखो उड़ीसा से दुआए दे। सो जोन और संग हते बोले, हाँ साहब, हमें चाने। एक लूला सो साहब, हमें चाने। एक लंगड़ा कहा, साहब, हमें वो पहले चाने। हम आज डिस्को भांगड़ा कैसे हुज्जे फिर? हैं? हम कह रहे, साहब, पहले को सुधिया फिर रहे कि हमें चाने, हमें चाने। काय? के दरोगा सुनो, दरोगा सुनो, फिर मन में गुनो, सब खो जनी देओ तत्काल। बोले, सब खो एक एक चाने, के सब खां जनी देओ तत्काल। दरोगा करत जांच पड़ताल, रड़ुआ लगा रहे हड़ताल, दरोगा करत जांच पड़ताल। अब जैसे ही रड़ुअन की जिद देखी सो दरोगा जी रोऊं लगे। दरोगा जी रोऊं लगे, उनकी आंखन में असुआ भरे आयो। दरोगा जी बोले, बोले, तुमने ठीक करो बतकाओ, ओ रड़ुआ अब जिन तुम घबराओ, तुम्हें है भैया संग हमार। दरोगा जी रोऊं लगे, उनकी आंखन से असुआ बह गए। बोले, ओ रड़ुआ अब जिन तुम घबराओ, तुमने ठीक करो बतकाओ, तुम्हें है भैया संग हमार। सो रड़ुआ चकित रह गए कि यार दरोगा जी काय रो रहे, हड़ताल अपन लगा, दरोगा जी काय रो रहे। अरे बोले, साहब मोंगो मोंगो, का बात है, आप काय रो रहे? अरे बोले, तुमने ठीक करो बतकाओ, तुम्हें है भैया संग हमार। बोले, साहब आप मोंगो, आप काय रो रहे? सो दरोगा जी बोले, बोले, हो जैसे तुम है ऊसई हम। दरोगा जी खुद रड़ुआ हते। हैं? बोले, हो जैसे तुम है ऊसई हम। उपाध्याय जी, 201 रुपया, इनको अभी पर्चा में नाव है। पार्वती जी जनपद सदस्य 101 रुपया, संतोष कुमार कुशवाहा और पूनम श्री के लोकगीत सुनना है। बहुत बहुत धन्यवाद है। बोले दरोगा जी का, बोले, हो जैसे तुम है ऊसई हम, तुमसे बुरा हमारो हाल। दरोगा जी बोले, भैया हम खुद ही हैं रड़ुआ, ते तो कहूँ व्यवस्था कराई लेत हुज्जे, लेकिन हम जोन गाँव में जात तो लुगाई तो लुगाई, लोग घर में पड़ जात तो किबाड़ लगा ले। हैं? बोले, तुमसे बुरा हमारो हाल, दरोगा।